रायगढ़ जिला ले खबर आत हे कि भाजपा आज रायगढ़ जिला के लोइंग म किसान महापंचायत के आयोजन करे हे। महापंचायत म शामिल सब्बो भाजपा के नेता मन कहिस कि केंद्र सरकार के किसान के बिल के समर्थन ले किसान मन ल लाभ होही, जेकर दूरगामी परिणाम ल सोचे बिन बरगलाए म किसान मन ल नइ आना हे। भाजपा देश भर म किसान सम्मेलन अउ महापंचायत के आयोजन करत हे, जेकर तहत लोइंग म आयोजित सम्मेलन म प्रदेश भाजपा के अध्यक्ष विष्णुदेव साय, सांसद गोमती साय, प्रदेश महामंत्री नारायण चंदेल, प्रदेश मंत्री ओपी चौधरी सहित जिला अउ प्रदेश संगठन के नेता मन जुटिस। ऐसे समय म जब किसान बिल के देश भर म भारी विरोध होथे, त बिल के समर्थन म किसान महापंचायत के आयोजन ही बिल के बारे म सच ल जन जन तक पहुंचा सकत हे। अब एकर कतका असर पड़ही किसान मन के ऊपर, ये तो आघू जाके पता चलही। त रुकत हन छोट अकन ब्रेक म, आप मन बने रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज के साथ।